या वाह अरे जाने मत हाँ कम ऑन डार्लिंग आजा हाँ हमार जान वो सुपर हाथ में तो जादू वाह हमार जान बड़ा कोमल बा तोहार हाथ वाह बता दे कि हम के हई दुर्गा हम तोहार मौत बन के आइल बानी इंस्पेक्टर साहब सुनसान जगह में अकेले का करता रू आपके पता बा हम मॉडल बानी और हमार शूटिंग बाटे हमार गाड़ी पंचर हो गई बा हमके बहुत ज्यादा दूर नहीं जाए के बस थोड़ा नजदीक में जाए के बा छोड़ दी ठीक है सावधान इंडिया क्राइम पेट्रोल में रोज एक ही बात कहते हैं सावधान रहिए सतर्क रहिए अपना ख्याल रखिए इतना सुनसान सड़क पर अकेले घूमता रू डरने की लगत सावधान इंडिया और क्राइम पेट्रोल जैसन शो सावधान रहे खातिर ना गुनाह कैसे करल जाला एक रास्ता समझावेला और वैसे वो बस स्टैंड के पास रोक दी हम ओइजा से चल जाए वैसे इंसान के बाहर और जानवर के पिंजड़ा में ना इंसान के पिंजड़ा में और जानवर के बाहर छोड़ देवे के चाहिए काहे से कि जानवर से भी ज्यादा अब इंसान हैवान हो गइल बा और इ लिफ्ट और सलाह खातिर बहुत बहुत शुक्रिया। एक्सक्यूज मी मैडम काला चश्मा पहनला के बाद पूरा दुनिया काला ही लौकेला चश्मा उतार के देखें सब ठीक नजर आए वैसे भी सत्य परेशान हो सकेला पराजित ना सत्य में हो जयते सत्य में जयते
इंस्पेक्टर साहब। टेल मी। सर, पूर्व खेल मंत्री केशव भाई की कत्ल हो गई बा। यस सर। यू आर अंडर अरेस्ट दुर्गा। शक की वजह से आप हमके अरेस्ट नहीं कर सकत। ओकरा खातिर अरेस्ट वारंट चाहिए और पूछताछ करे खातिर क्राइम ऑफ एविडेंस चाहिए। और जहाँ तक हमरा के लागता ये दोनों में से रउआ लगे कुछ ना होई। जब हमके तोरा पर शक भइल तना लागल कि तू गुनहगार हो, पर आज तोहरा अकलमंदी देख के हमार मन कहा था गुनहगार तो ही बाड़ो। देखा दुर्गा, कानून के हाथ बहुत लंबा बा। पहली बेर तुमके छोड़ के बहुत बड़ गलती कर देनी, पर दूसरी बेर वो गलती ना करे।
ना छोड़ब। और गलती के इतना औकात नहीं खे कि सच के पकड़ सके। हम हूं ना छोड़े। का करबू? मरबू? कितना लोगन के मरबू? कम ऑन टेल में। टेनिस प्लेयर भवानी के साथ का रिश्ता बता। देखत का बाड़ू, बोला जवाब दा। बोला दुर्गा। भवानी हमार बहन जी हमरा जान से भी ज्यादा प्यारी रहल। माई बाप के गुजरला के बाद हम ही माई बाप बन के भवानी के पाले पोसले रहनी। भवानी हमार जिंदगी रहल। भवानी पढ़ाई लिखाई में बहुत आगे रहली और ओकर एक ही सपना रहे, टेनिस प्लेयर बने के। बस बस बस, हाँ, कुछ ना हो जाए। हाँ दीदी। हाँ देखा, 1-2 दिन में इनका क्या आराम हो जाए। हाँ ख्याल रखिए दीदी। हाँ